चली भैया, आज हमरा एगो पोस्टर हाथ लगल ह जे एल्बम के नाम ह कहाँ रहलू छिनरो व्यस्त व्यस्त। बड़ा गंदा टाइप के नाम बा। ऐसे भोजपुरी में एकरा के मजाकिया अंदाज में कहल जाला, लेकिन कहीं तो गंदा ही बा। और काफ़ी लोग ये सॉन्ग पे लोग काफ़ी गंदा गंदा कमेंट कइले बा। ऐसा गाना के ऑडियो वीडियो ना करे के चाही, लेकिन फिर भी एक बात भैया हम कहल साहब कि पब्लिक लोग भी ये चीज़ के काफ़ी पसंद भी करता। लोग काफ़ी गंदा चीज़ बा तो लोग ओके देखेला। लोग तो सिंगर लोग भी चाहेला कि जितना ज़्यादा और जितना जल्दी पब्लिसिटी हमरा मिल जाए वही राह पे चले के चाहिए। तो गंदा परोसला से और गंदा देखल जाता भैया। हम और आप हमें लोग ये चीज़ के ना देखब तो ये चीज़ परोसल ना जाई। एक बार असफलता हाथ लगी वो लोग का तो ये टाइप के गाना वो लोग ना परोसी या ना मार्केट में लॉन्च करी भैया। ये पर हम ही लोग के सोचे के चाही। खैर रो लोग के अगर बुरा लगे तो एकरा खातिर हम रो लोग से माफ़ी चाहतनी, लेकिन समाज में गंदा परोसला से ज़्यादा महत्व ई बा कि वो चीज़ के नाकामी मिले या फिर लोग ना देखे तो परोसल भी ना जाए। रो लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करी, नया न्यूज़ खातिर सब्सक्राइब करी भोजपुरी हिट मस्ती के।